बड़े दिनों के बाद मिली है ये दारू। का हो तू सरसों में दारू चढ़ा के पिए तारा? कहत आई पत्थर से मार के तार तेल निकाल दी। मारो पत्थर मारो, अगर तारा पत्थर में दम होई तो हमार पत्थर ही निकल जाई। पथरी के फेर में बड़ा मार के तार किडनी निकाल ले। अरे हमार मेहरारू, हमार किडनी निकाल के का करबू? दारू पियला से तो हमार किडनी सड़ गइल बा। अरे हमार मेहरारू, हई पत्थरवा तनी फेंक देबू। जानतारू हई जंगा सरसौआ फुलाइल बान, ओही लेखा एक दिन हमार जवानिया फुलाई रहे हो। दारू पियत गईनी जवानी झरत गई, दारू पियत गईनी जवानी झरत गई। एह बेरा साफ जवानिए हमार झर गइल बा। सरसों के फूल झरेला तो गोटा जाला, आ पेरला पर तेल निकलेला। लेकिन राउर जवानी ऐसन झरल बा कि तेल त तेल, पेरला पर पानी ना निकली। जाए दो मेहरारू, जब लेक जिंदगी बा तब लेक पियत रहे, जियत रहे, आ जियत रहे तो पियत रहे। ए नाती के बेटा, जब जिंदगी भर दारू पिए के रहता हमरा से बियाह काहे कइला? हमार के पी? क्या? हमरा चापाकल के पानी यही ना चुअता। चलो चलो पिए चलो। A few moments later. लेकिन एक सेकंड